हम आ रहल बानी 2 तारीख के अपने भाई के नॉमिनेशन में। तो भाई हमार भोजपुरी में लागता अब एकता हो चुकल बा। खेसारी लाल यादव और पवन सिंह एक हो गइल बा हो भाई हमार। पवन सिंह और खेसारी लाल यादव एक हो गइल बा। बात सही सुन लो जा। पवन सिंह के चुनाव प्रचार करे खेसारी लाल यादव 2 मई के आ रहल बड़े काराकाट में भाई हमार। जितना काराकाट के जनता बा टेंशन मत लो। खेसारी लाल यादव के दर्शन होके लिबा तारा लोग के गांव में और नजदीकी क्षेत्र में। तो भाई हमार वीडियो में शुरू से अंत तक बन रहा जा। खेसारी लाल यादव लाइव आके और पवन सिंह के चुनाव प्रचार के बारे में का बोलने बड़े तारा लोग के हम वीडियो दिखाए भाई हमार। तू लोग सब्र रख लो। तो खेसारी लाल यादव और पवन सिंह अब एक हो चुकल बड़ो। भोजपुरी हमारे लागत है कि बहुत ही आगे जाई भाई हमार। आई चुनाव खत्म भइला के बाद खेसारी लाल यादव और पवन सिंह के साथ में ड्यूट फिल्म आवेली बा हमार भाई हमार। बात सही सुन लो जा। ये बात में सच्चाई बा और दम भी बा कि खेसारी लाल यादव के और पवन सिंह के चुनाव प्रचार भइला के बाद चुनाव खत्म भइला के बाद फिल्म आवेली बा। तो भाई हमार बस वीडियो ये देखो जा। खेसारी लाल यादव लाइव में का बोलने बड़े पवन सिंह के चुनाव प्रचार के बारे में देखो जा एक बार वीडियो। हम आ रहल बानी 2 तारीख के अपने भाई के नॉमिनेशन में। निर्दलीय चुनाव हमारे भाई लड़ता है। एगो बहुत अच्छा इंसान लोगन के दिल में रहे वाला और हमारे शुभकामना भाई के साथ हम आ रहल बानी। रहो लोग आई कम से कम एगो अच्छा आदमी खातिर वो सबके सहयोग बहुत जरूरी लवी। तो 2 तारीख के 2 मई के वो सबके बीच में हम आ रहल बानी। तो भाई हमारी रोले हो खेसारी लाल यादव जवन 2 मई के आ रहल बड़े काराकाट में पवन सिंह के चुनाव प्रचार करे भाई हमार। बात सही सुन लो जा। जौन के दिल के नेक इंसान बड़े खेसारी लाल यादव अपना बड़का भैया पावर स्टार पवन सिंह के बहुत ही बड़ाई कर रहा बड़े भाई हमार। सोशल मीडिया पे वीडियो काफी तेजी से वायरल चलता कि काराकाट में पवन सिंह का चुनाव प्रचार करने आएंगे खेसारी लाल यादव, जो भोजपुरी के सबसे बड़े स्टार ट्रेंडिंग हिट मशीन खेसारी लाल यादव हैं। तो काराकाट के जनता इंतजार करता वेटिंग में बा भाई हमार कि खेसारी लाल यादव कब पधारेंगे हम लोग के जमीन पे काराकाट के धरती पे। तो भाई हमार खेसारी लाल यादव चुनाव प्रचार कर रहा बड़े 2 तारीख के। जे नहीं के जाना तू जाई और जे वीडियो शेयर कर दिया जा भाई। जे नहीं के जाना ओके जना दलो। खेसारी लाल यादव 2 मई के पवन सिंह के काराकाट में चुनाव प्रचार करे जा रहा बड़न भाई हमार। तो बस वीडियो पर नया होगा तो चैनल सब्सक्राइब कर दियो और वीडियो के लाइक कमेंट कर मत भूलिए हमारे भाई। अब भोजपुरी में ऐसा कोनो अपडेट ना हुई जो हमारा चैनल से छूटत ना हुई।